एक भगवान रू। आणि या देशेरे माई बडो प्रेम रे। सारी देशेम फरवू। पण तलगाणे परिया जीव कार बोरो, वरोन मालम भा। सेवा भायार वेळे परिया। ये तलगाणेरे माई भारी विद्या रे कच, हमार भजन कच। काळे खेतेमा धोळो झंडा, कुरे झंडा, टमक डोले, गुणी पाळा, चिल भमाव, उभी कौवा, झाड चढाव, असे नकरार जादू बोली ते तू तलगाणो मत जोर सेवा भाया। पण सेवा भाया क, म वो देशेम जायो। पण आजकाल वो भारी जादू भरी जोडो फरिया। जातोड द्या, दिरा पाड्या, कामण गावी, भरोस भारी, विद्या खोरी, विद्याती तो रुमाल राडा, दळे मन अंगारा घोर। सेवा भा पर टेक चलाव, 52 बारा वेळो घालती होटो फरिया। पण रामराव महाराज चौथो अवतार ले तलगाणे देशे माई आयो। ये देशेर भी, ये चारी पाची गामेर नाम म कना कना बापूलाल 14-15 साल फरो। अरे ये मलेंगीवाळ, हमारे अंदगुडावाळ, तारागेरो गाम, अनारपल्ली। सेती ज्यादा घी जर आतो वे तो ये सर्कले माईती आव। भोग भंडारे सारू। कना कना ये आगे टांडेवाळ लोक, हजारो लोक स्वयंपाक करन खराव। ये घरे पर, ये टांडे जीवाळा कना रामराव महाराज भजन, आज किशनराव नायक जोडी वेगो छू। बापू रामराव महाराज, तारे सोबते माई तारो नायक आय छे, वरी आत्माने चिर शांती लाव। नमो नमो धन गुरु रामराया, जन्म दिदो रे भगवान, गोरिया गले मा। नमो नमो धन गुरु रामराया, जन्म दिदो रे भगवान, गोरिया गले मा। सेवा भाया, सुका भाया, जेता भाया, सुका भाया, सेवा भाया, टीको दिनो तो देवी भगत सुका भाया र, सुकिया, सुकिया, पण सुका भाया कोनी रवी, जेता भाया हो। नसीबेम र, लगा दिनो टीको। जना सुका भाया कोणती आवो? अरे, म तो जेता लगा दिनो। इल्लू एल लोको। जना गदा गदा हासत मर्या। अरे लागो जको लागो रख लागो। लुमत पतरी। सुका भायान केना को तू देवीर भगत, अन जेता भायान केना को तू गुरुर भगत। एकच घरेम ती भक्ती। पण वर कधी भक्ती आई, हपा नायकेर तोणी वात चली गी तो पचाबा कसल संत महाराजेन टीको देगे वो। कसल संत जार बादर माई रत्ना बापून टीको दिने। रत्ना बापू म्हणजे रामराव महाराजेरो पडदादा। वर दिले माई देवी निकळी तो लाट निकळ लाट माईती। जते कोणी जगदंबा देवीरो आपणो थारो कोण रो पेटी माई कुंडारी ती। पच जेता भाया रत्ना बाबान काकेम घाल लागो, कच्चा है तो पक्का बना दिया। पच आयो परशुराम महाराज। अन परशुराम महाराज भगती कीधो रे परशुराम। भगती कीधो रे परशुराम। देवीदास, श्यामा पवार, किशन नायकेर वचन साडू बेठा, मोटो बेठा, रामराव बापूर भजने परिया, 101 रुपया दच, धन्यवाद छ, धन्यवाद छ। अब कई कई लोक लागरो भी है, डोकरा बिजा जरूर गरज नहीं रहना। मार सोबते जे माटी रेवी, रामराव महाराज, कचरा को गोदाम भरो तो को बिजारो वर्ग। छोड बरे। मार मत लटा सीटा, अतरा काम परिया तू भेना, कई रुपया लाय तू कमाना। पण बोडी बेटा, आज 3 दन वगैरह कोई कर रे कोनी ये कई फोन। वाह भाई बोल। धमकाई कती पामणा चले गे, देवीदास तमेन 15 गावाचा फोन। ई कुण केरो चात भा? 3 दन वेगे एक यानी फोन, वंदू नक्कीच मालमचा डोकरा 20,000 लावचा भेना निरा लालची माई फसरेच मनक्या। कोई नाक्या पोत भी कोई केरे भिया। केरी भरोसे फुलरो मात मामा मामा हो तेरी घोडी मेरी घोडी बंजारा का फाटा का ती, हाँ। आतेनी घर चलो गो, फुगळे पांगळे वगळा उतरे उतरा, नुआ फुटे फुटा, दादा आ गो रे, दादा आ, निरा खाय चालू आवत साडे। अन कनेरो खायरो झल्ले गे, सगळ्या पाणी लानी रे। असं वाटायचं की रामराव बापू तोन कळगी वाटे। सारी जागरण बापू केरे छे। कारण या रामराव बापू भजनेबद्दल आडे तुकाराम पोलीस, हैदराबाद। देखो ये फैमिली लोग, हमारे जमदार साहेब सामुती 101 रुपया, संतोष श्यामा पवार मलेंगी। हा, मन वाटो मलेंगी वाळा सोगे काई को बा। बेटे जाती, आपणेनच कळ, दुसरो काई छे चा। तो हमारे ए स्वामी सामू सुद्धा 51 रुपया छ। हीराबाई फुलसिंग राठोड, मोठे साडू बेटी, मारे मा सारे आत्मान सोच रुचुनी तुका जोर करची। तारो कळजो लप लप कररो हुई। किशन नायक छोड पण म काई जावलो छू। रामराव बापू छोड को 100 रुपया देणगी देछ। मारे मा सारे आत्मा चिर शांती लाभ। जय एम बंजारा YouTube channel, एक वेळा काई फोन करना को तो तीन तीन जण मनक्यान हाले देईनी। पण आज वरो भी डोकरा मुरगोस कच, वर तो एवढी फिजा को छू। तो आज यो अनारपल्ली, आपणे तारण कर सोय नावा केरे ते, हा, हमान बाटी कोनी मळे आज। दी दन वचन भजन करला मको आपण। येर घर देख गे ते हम, येर घर जाया तो येर घर ढेर मस्त मगज पण माई नावडेनी खोका, उंदरन बोका, मशीदी सट भरमेलो छे। ई आपणे 12 पटक नाखी मुको। तो आज मारे दादा ससरेरे पोतो जमाई, वा, धन्यवाद छे, 101 रुपया छे, धन्यवाद छे। जाधव गोपीचंद मलेंगी 21 रुपया। माता